नमस्कार भैया, प्रणाम। आप सभी के छोट भाई सागर संदेश कुशवाहा की तरफ से प्यार भरा नमस्कार। आज हम लोगन के बतावल चाहतन कि आज हमारा नया प्रोजेक्ट रिकॉर्ड भइल बा, जवना एल्बम के नाम बा हई कुशवाहा बोलो कौन का उखाड़ी। रंगदारी सॉन्ग बा जो कि संस्कृति म्यूजिक भोजपुरी चैनल से बहुत जल्द रोल के बीच में सुने के मिली। तो गाना के रोल ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक कमेंट पूरा दबा के एकदम होखो। और एगो और प्रोजेक्ट भइल बा, ओकर डेट हम बताएम कब अपलोड होई। अभी ये चैनल से हम बोल के रोलन के इन्फॉर्मेशन देनी है। एक से ज़्यादा रोलन शेयर करी कि हर लोग के पता हो जाओ। 5 तारीख के सुबह में 6 बजे गाना हई कुशवाहा बोलो कौन का उखाड़ी रिलीज होखे वाला बा, से सब लोग को पता हो जाओ। ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। तो आई हम गाना सुनाते रहो लोग, एक बार सुन ली गाना कैसन बा। गर्मी तो है अच्छा देख बुझा बखरी कोई कुशवाहा बोला कौन का उखाड़ी ले हम किस जन्म के बरियारी कोई कुशवाहा बोला कौन का उखाड़ी। तब कैसा लागल हो भैया गीत? अगर अच्छा लागल हो तो लाइक कमेंट शेयर जरूर कर लो। इस चैनल के सब्सक्राइब कर दी, STR भोजपुरी कॉमेडी चैनल के सब्सक्राइब कर दी। यही चैनल से सब चीज़ के इन्फॉर्मेशन मिली और कॉमेडी भी अच्छा से अच्छा ये चैनल पर आवेला। बहुत बहुत धन्यवाद। बाय।